अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अमीर सीरिया मेरा टीवी न्यूज़ आया सारा जमी सब खाक में एक नजर खास खबरों थे। सिंध मां पीपी जे पार्लियामेंट मेंबरनि जी इस्तीफ़ाउनि जो सिलसिलो जारी। डिप्टी स्पीकर रेहाना लगारी सूबाई वज़ीर अवेस कादिर शाह जाम इकरामुल्लाह धारे जो इस्तीफ़ाऊं ॾेई छॾियूं। सिजावल मां मोहम्मद अली मलकानी, हीर सोहो मलीर मां जाम अब्दुल करीम जोखियो, आगा रफ़ीउल्लाह साजिद जोखियो, महमूद आलम जामोद, राजा अब्दुल रज़ाक ऐं सलीम बलोच, थरपारकर मां राणा हमीर सिंह ऐं बदीन मां ताज मोहम्मद मल्हा बि इस्तीफ़ा ॾेई छॾी। MP इंजीनियर अब्दुल अज़ीज़ जूने जो पिणु इस्तीफ़ा ॾियण जी तस्दीक़ कई। मुल्क में कोरोना वेगे 71 ॼणा ज़िंदगी जी जंग हाराए विया। फोतियुनि जो अंग वधी 8,427 थी वियो। 24 कलाकनि दौरान 2,729 नवां केस आहे। मुतासिर मरीज़नि जो अंग वधी 4,35,056 ताईं पहुची वियो। 2,470 मरीज़नि जी हालत ॻणती जोगी। NCOC मूजिब 3,81,208 मरीज़ सिहतयाब थी चुका। घोटकी शहर जे मेन चौक ते सैयद बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में पुराणी तकरार तां झेड़ो। फायरिंग जी ॾेवठ में नौजवान तोखीर अली शाह मारिजी वियो। अनवर अली शाह ऐं आज़ाद अली शाह सख़्त ज़ख़्मी थी पिया। साले भट वेझो ॻोठ बेबाई में चुल्हे मां चिणग उथण सबब कखाइनि घरनि के ॿ मासूम भाइर सड़ी फोत, पियो ज़ख़्मी। फोतियुनि में 9 वरियनि जो सुनील ऐं 7 वरियनि जो सावल भी शामिल। लाड़काणो में नौजवान खे कपड़नि खां आजो करे तशद्दुद, वीडियो वायरल। 4 जवाबदारनि चोरी जे इल्ज़ाम में रुस्तम कांधड़ो खे तशद्दुद तस्लील जो निशानो बणायो। SSP मसूद बंगश मामले जो नोटिस वरितो। पुलिस 2 जवाबदारनि फरमान अबड़ो ऐं जावेद खोखर खे गिरफ़्तार करे वरितो। सेवर में कलंदर लाल शहबाज जी दरगाह ऐं तालीमी इदारनि जी बंदिश ख़िलाफ़ सभई शहरी रोडनि ते निकिरी आया। जदोजहद कमेटी जे सर ते सियासी समाजी धुरियुनि जी एहतजाजी रैली धरणो। अॻवाननि चयो आहे त 4 ॾींहनि अंदरि दरगाहूं ऐं तालीमी इदारा न खोलिया विया त भरपूर एहतजाजी तहरीक हलाई वेंदी। करमपुर वेझो इंडस हाईवे तां हथियारबंद ट्रक ड्राइवर फिदा हुसैन भबरो खे अगवा करे विया। क्लीनर आफ्ताब भबरो ॿुधायो त रोड़ी मां पथर खणी गदकोट वञी रहिया हुआसीं त 8 हथियारबंदनि ड्राइवर खे अगवा कयो। परो आखिर वेझो ॻोठ जोणास लिंक रोड ते 2 मोटरसाइकिलनि में ज़ोरदार टक्कर, नौजवान फोत, 2 ॼणा ज़ख़्मी। मोरो में क़ौमी शाहराह ते ट्रालर जो घेरी खे टक्कर, औरत अज़ीज़ा राजपर फोत थी वई।